हेलो साथी सब, केहन छी अहाँ सब? तो आशा कर छी कि अहाँ सब नीक हैब। तो देखियो हम सब आयल छी बगहा पार्क घूमे के लागी। तो देखियो हम अलगे से वीडियो ले लिया कि लगी हमरा बढ़िया लगे चल जहाँ देख लिया तो हम हल्का वीडियो लिए के कोशिश केली। तो देखियो हम सब ओइला पुग गेली अब बगहा पार्क। देखियो लिखल है पार्क 11 में ओइला गाड़ी लगेली ऑटो से आयल चली। और हमरा और सब पहले हमर बउआ हमर भांजी और हमर हस्बैंड गया तो एक और के हिला हिल बिछाल तो हम सब पुगली। तो फिर देखियो बड़का बड़का पहाड़ छले तो ओपर नहीं चढ़ा हुई छले आरो के तो ओकरा लल के चढ़ ले के पापा और हमरा तो आरो नहीं हुई छले। तो हम पैदल पैदल तो पछा पछा गेलिए और फिर हमरा तो सैंडलो खोल पड़े लेकिन हमरा एको रत्ती नहीं हुई छले चढ़ते के लगे हमरा हंसियो लगे छले। आ तब देखियो फिर ऐसे और ऊपर जाय छली चांद वाला पर लगे वीडियो लगे छले। और ये देखियो चंदा मामा सूरज बाबा कते ओने देखाई छले। तो अब हम सब आबि रहल छी और बैग एकरा हाथ में छाल तो हंसी लगल लगे कल के लोग देखते त की कहते था ते द्वारे हम वीडियो लेने छी। और देखियो सांझ पड़ल जाए है तब एली चिड़िया ल पंख ल तो हम यही पर वीडियो खींचली जब ओकरा फोटो लेली। आ के बाद ऊपर से दिखा दे छी। अब सांझ पड़ल जाए छले तो जल्दी जल्दी हम सब निकल गेली घर के लागी। तो देखियो पहला कैमरा मैन के हल्का हल्का फोकस। और देखिए अब हम सब जाए तो कहले कनी वहाँ घुरा के दिखा दियो चारों तरफ। और देखिए हम सब चढ़ गए ऑटो में अब जाए घर के लागी। तो रास्ता में निकल गली और देखियो पहला हमरा हाईवे पे एली तो हमरा कनी ऑटो चलावे के मन भ गेले तो हम ऑटो चलावे लागलिए कनी कनी। तो देखियो हम चलेलिए बहुते दूर चलेलिए तो लेकिन एगो हाथ छोड़ देने छले एगो पकड़ नहीं छले कि एकरा विश्वास नहीं छले। और हम और चलेली तो देखियो खाना खाए के लेल तो सब गोरा खाना खेली और चूड़ा तरकारी सब खेली। और अड़ोसी हमरा हैरान करे छल तो हम ओकरा ल के बाहर चल गेली तब ये सब खेलक। तब फेन एकर पापा खा लेल तब हम एली खाए ला। बउआ हैरान करे छले ते दुआरे हम कनी लेट भ गेली ते दुआरे दीदी और के रुके पड़ले हमरा लागी। और एकर पापा खा लेलके और अब के लोग बुलावे ओनी में। आई के ब्लॉग निमन लागल हो तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब।